मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। शिकायते नया पना दिल से तनिको रे यार बा। शिकायते नया पना दिल से तनिको रे यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। शिकायते नया पना दिल से तनिको रे यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। के प्यार बा। बचपन मेरा ही सुन ले हम एगो कहानी के। बचपन मेरा ही सुन ले हम एगो कहानी के। दुल्हन बना के ले जाला राजा ही रानी के। राजा ही रानी के। हमारा लगे न बंगला गाड़ी न कारबा। हमारा लगे न बंगला गाड़ी न कारबा। नसीब में न हमारा पगली के प्यार बा। नसीब में न हमारा पगली के प्यार बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। जब से पिया भइल अखिया से लौटा रे। जब से पिया भइल अखिया से लौटा रे। रोला से दर्दिया नहीं होता रे। नहीं होता रे। कृष्णा बसंत राहुल भइल लाचार बा। कृष्णा बसंत राहुल भइल लाचार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।